हेलो, गोड़ लागतानी जी। हाँ, खुश रह। सुनी, आजे घरे आई काहे कि राउर भाई के रहन सहन ठीक नहीं लागत हमरा। का भइल, कुछ डिटेल में बताव। कुछ डिटेल में ई लाइव टेलीकास्ट के जमाना आइल बा। ली करण जी के गाना सुनी और देख ली। जब से तू गईला बहरा छोड़ के घर वाली के, चटनी जैसन चटले बा देवरा बोटलाली के। सुननी, जब से तू गईला बहरा छोड़ के घर वाली के, चटनी जैसन चटले बा देवरा बोटलाली के। तंग करा समझावे के पड़ी, सुना सुना बलमुआ तोहरा आवे के पड़ी। सुना सुना कर जाऊ तोहरा आवे के पड़ी। जब से तू गईला बहरा छोड़ के घर वाली के, चटनी जैसन चटले बा देवरा बोटलाली के। तंग करा समझावे के पड़ी, सुना सुना कर जाऊ तोहरा आवे के पड़ी। सुना सुना रजाऊ तोहरा आवे के पड़ी।
संग